नमस्ते प्रणाम। हम मनीष प्रताप। आज यूट्यूब पे ग्लोबल म्यूजिक जंक्शन चैनल पे पवन सिंह जी के एगो सॉन्ग आइल बा, खिलाड़ी नइकी, जौन यूट्यूब पे आवते आवते तहलका मचा देले बा। हम उ गाना के खुद 30 बार से ज़्यादा सुननी है। उ गाना बहुत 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 बढ़िया बा, वीडियो से लेके म्यूजिक तक सब बढ़िया बा। एक चीज़ और देखनी है यूट्यूब चैनल पे कि जैसा ही बुढ़बकवन के पता चलल बा कि पवन सिंह जी के गाना आवता, पोस्टर छूटल बा, तो वो आज अपन दू गो तीन गो गाना रिलीज कैले बड़ा सा। देख बुढ़बकवन के पते नहीं खे कि पवन सिंह के गाना आवेला तो सब कोई के छिटा जाए के बा, खाली पवन सिंह के चलेला। और वैसन जमाना आ गइल कि बेटा या बाप के मुकाबला करे लगल। जे जवन बाप अपन हाथ पकड़ के आ चले के सिखैलस, अब ओकरे साथे मुकाबला करे लगलसन। तो छोड़ी भाई लोग ये सब बात। पवन सिंह जी के खिलाड़ी नइकी जौन गाना आइल बा, बहुत बढ़िया गाना बा, बहुत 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 बढ़िया गाना बा। सब कोई खूब सुनी, खूब शेयर करी, और वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।